राजेश मिलन, महेश गोस्वामी, राजेश मिलन। हाय भाई, कैसन बनी रहुआ? जाओ। हम भोजपुरी गायक उमर उजाला आप तमाम भोजपुरी श्रोता समाज के दोनों हाथ जोड़ के प्रणाम बा। कहे के बात बा कि हमार नाम पहले उमर उजाला से यूट्यूब पर सर्च कैला से उमर उजाला बोलला से गाना आवत ल। फिर मतलब बहुत भाई लोग के कंप्लेन बा कि उमर उजाला बोलला से नहीं आवत, तो नाम चेंज भैल ह। नामवा उहे है, थोड़ा इधर उधर कैल बा। उमर उजाला ना, उजाला उमर लिखला से आई। अब हर चीज़ पर फेसबुक, लाइक, भीगो, टिकटॉक, यूट्यूब, हर चीज़ पर सर्च करे के बा। आप सबके उजाला उमर नाम उहे बा, बस इधर के उधर करे के बा। पूरा नाम वही बा। उमर उजाला सर्च कैला से गाना ना आवत। तो बहुत भाई लोग के कंप्लेन आइल कि आपके नाम सर्च कैला से गाना नहीं आवत। तो फिर हमनी के नज़र पड़ल पर हर चीज़ में पोस्टर वगैरह हर चीज़ में ये नाम रही भाई लोग, उजाला उमर। आप सब ध्यान दी और एक एक शेयर लगाई जरूर। ये बात बतावल हम लाइव आई रहनी हाँ। फिर गाना आ रहा बा बहुत जल्द गोल्ड स्टूडियो से और माँ जानकी से, तुरंत फिर गाना आवे वाला बा। आप सब जरूर ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करे लनी। और राजेश मिलन भाई के एगो यूट्यूब पर चैनल चलला ब्रांड न्यूज, ऊपर सब लोग के वीडियो सुने के मिली। हर नया खबर भाई लेके आवेलन। आप सब जाइए यूट्यूब पर सर्च करी ब्रांड न्यूज और गाना सुनी। ज़्यादा से ज़्यादा वो चैनल के शेयर भी करी। बहुत अच्छा अच्छा ऊपर न्यूज डाला, हर नया खबर आप सबके सुने के मिली। उजाला उमर सर्च कैला से भाई आई गाना उजाला उमर। उमर उजाला सर्च कैला से अमर उजाला हो जाता। उमर उजाला सर्च करे के पड़ी पहले, अब सर्च करे के पड़ी उजाला उमर। उमर उजाला सर्च कैला से नहीं, उजाला उमर मिली, उजाला उमर। ठीक बात, हम इतने बात बतावल आई रही। आप सबसे हम विदा।